कुछ माण्हू ज़िंदगी में ईंदा आहिनि ऐं दिलि खे पंहिंजी आदत विझी वेंदा आहिनि, पोइ हिकु ॾींहुं बिना कुझु चवण जी ख़ामोशीअ सां हली वेंदा आहिनि। असां त इंतज़ारु कंदा रहिजी वेंदा आहियूं ऐं हू मोटण जो वादो बि नाहिनि कंदा। सच त उहो आहे, दिलि टुटण जो दर्द एतिरो नाहे हूंदो जेतिरो कंहिं पंहिंजी जी बदिलजी वञण जो हूंदो आहे। दिलि टुटण जो दर्द एतिरो नाहे हूंदो जेतिरो कंहिं जी बदिलजी वञण जो हूंदो आहे।